ناظرين ملڪ ۾ وڌندڙ مهنگائي عام ماڻهو جو جيئڻ جنجال ڪري ڇڏيو آهي. انڊي ۽ کير جا به جيڪي اگهه آهن اهي به چوٽ چڙهي ويا آهن. اچو ته ان حوالي سان ماڻهن سان ڳالهه ٻولهه ڪيون ته هن مهانگائي جي دور ۾ انهن جو گذارو ڪيئن پيو ٿئي. انڊا 25 سے 30 روپے کا ہوا 360 روپے کا درجن ہے اور دودھ جو ہے وہ 190 روپے کا بھی سننے میں آ رہا ہے، 20 روپے اور مہنگا ہو رہا ہے۔ تو مجھے آپ بتائیں، یہ 500 جو دیہاڑی والا بندہ ہے، یا میں 700-800 روپے کی جاب کرتا ہوں، تو مجھے 20,000 روپے میں کیسے گزارا ہو سکتا ہے؟ کرایہ بھی دینا ہے، بجلی آپ دیکھیں کتنی مہنگی ہے، یونٹ پر یونٹ جو ہے وہ 24 سے 30 روپے کے درمیان میں چل رہا ہے ابھی، اور ایریا وائز ہمیں سمجھ نہیں آ رہی ہے کہ مہنگائی بجٹ کے بعد ہر بار منی بجٹ اور یوں ڈیلی روزمرہ کے اندر جو ہے وہ مہنگائی میں اضافہ ہو رہا ہے۔ ماضی کے اندر کہیں ریٹ لسٹ لگتا تھا کہ لوگوں کو پتہ لگتا تھا، اب ہر دکاندار کا اپنا ریٹ ہے۔ इस साल में तकरीबन 60 रुपये बढ़ गए हैं इस साल में। अब 10 रुपये बढ़ गए हैं। महंगाई बहुत है, ग्राहक कस्टमर परेशान है। कोई दही के लिए चीखता है, 300 रुपये रेट दही का है, लेकिन क्या करें, हम लोग मजबूर हैं। लेकिन वो पीछे भैंस वालों ने बढ़ाए, हम लोग मजबूर हैं। अभी हम 190 रुपये किलो दे रहे हैं। अंडे जो है वो अंडे 280 रुपये किलो दे रहे हैं। हिकिड़ो अंडो हूअं 25-26 रुपया हिकिड़ो आहे। ग़रीब माण्हू नथो वठी सघे। असां त ग़रीब अफोर्ड नथा करे सघूं। 20,000 पघार आहे, 20,000 में असां छा कयूं? किराए जो घर आहे, माना कुझु नथो थिए असांजो। महंगाई आहे, सब्ज़ी महंगी थी वई, आलू महंगा थी विया। तो अॻु में 180 जो हुयो, हाणे 190 जो थी वियो आहे हिकदमि। पेट्रोल वधियो न आहे, अॻु में ई वधियो। اٽو ته 130 رپئي جو اٽو ٿي ويو آهي۔ ها، نٿا افورڊ ڪري سگهون۔ ها، پهريون وٺندا هئاسين اسان 2 ڪلو کير، هاڻي وٺون ٿا اسان ڪلو کير، تنهن ۾ اسان ست ڀاتي آهيون، ان ۾ اسان ٻه ٽيم چانهه ٺاهيندا آهيون ڪلي کير مان۔ पिछले साल मेरे ख्याल में 6,500 तक गया है, इस दफ़ा 8,250 है। ये कोई फीड का कह रहे हैं और सोयाबीन मेरे ख्याल में कोई आई हुई है, रुकी हुई है। इनके पास मेरे ख्याल में पैसा नहीं है, वो डॉलर में मांग रहे हैं। कोई ये चक्कर मैंने सुना, ज़्यादा इतनी मालूमात तो मुझे नहीं है। मतलब महंगा है ना, इतना महंगा कौन खाएगा? ये मेरे ख्याल में 280 रुपये दुकानदार दे रहे हैं, बाज़ 90 दे रहा है। मतलब 25 रुपये का अंडा है। जो बच्चा अंडा मांगता होगा तो वो सोचते होंगे माँ बाप 10 वाला कि इसको दें या ना दें। आपके पाँच छः बच्चे हैं, अगर दो तो वो कैसे, कितने के बनेंगे 25 के हिसाब से? पहले सस्ता था, अभी महंगा है। नाज़रीन, तव्हां शहरनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। संदन जो चवणु आहे त हिन महांगाई जे दौर में हिकु जेको अंडो आहे उहो बि ख़रीद करण जी जेका सघ आहे उहा ख़तमु थी वई आहे ऐं महंगाईअ सबबु शहर में रोज़ ॾोहनि में वाध जेका आहे उहा थी रही आहे। आवाम ख़ुदकुशियूं करण ते मजबूर आहे, पर जेके हुक्मरान आहिनि उहे संजीदा न आहिनि। हिन महंगाई, बेरोज़गारी खे ख़तमु करण जे लाइ हुकूमतुनि खे घुरिजे त फौरी तौर ते हिन महांगाईअ खे ज़ाब्तो आणण जे लाइ का जामे हिकमत अमली जोड़ी वञे त जीअं ग़रीब आवाम ॿ वक़्तु मानी खाई सघे। कैमरामैन सिराज सिंजरानी सां गॾु अल्ताफ़ चन्ना, KTN news, Karachi.